कहां भाग आशु मायर रानी बदर कटनी 11 बीघा दहेज में दियल बा 11 बीघा साइन में बस साइन में हल्का में न तो रह केकरा के 11 बीघा साइन में बा बमला के मन करिया था कि कौन बमला चिल्लर बारू अरे दादा बाप रे बाप ए हम कुल टोली पे गए है के हाजी हां ठीक है के ना सेवा करे के बगैर के अब सेवा करे के बा आखिर का है समझे को मूर्ति एक तो बारू मुस्ती लेखा पात ऊपर से बेलना ढकलाते नहीं खतावा में लेका होते ना का कर कर बेजाले हां ठीक कहती है रोबिया को के लगाई नहीं घुमल है पूरा रहर में केहू से हाथ मार ई बताओ छिना 4 बरिस तोरा से बियाह शादी कइले हो आज तक हमरा शौक ना आ कि पापा कहां है हां हमरा से पीछे पीछे सर्व शादी भाई उनके बाप बन गेला सन माने तू बाप बने खातिर दूसर बियाह करके लेके आ जीबा हमरा से पूछला राजी लेला आवा तोर बहिन हिया टमाटर पहले खा के बिक दो टमाटर ना रसगुल्ला हो बियाहवा के मिठाई चल घर से बाहर निकल